अस्सलाम वालेकुम नाजरीन, जहांज़ेब अब्बासी एक नए प्रोग्राम के साथ हाजिर है। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में आज फौजी अदालतों में सिविलियन के ट्रायल के हवाले से केस की समाअत हुई। जस्टिस अमीनुद्दीन खान की सरबराही में 6 रुकनी लार्जर बेंच ने इस केस पर समाअत की। ये इंट्रा कोर्ट अपीलें हैं जिसके ऊपर सुप्रीम कोर्ट का ये नया 6 रुकनी बेंच समाअत कर रहा है। इससे पहले जस्टिस इजाजुल एहसन जो कि मुस्ताफ़ी जज हैं, रिज़ाइन दे के जा चुके हैं, उनकी सरबराही में 5 रुकनी बेंच ने फौजी अदालतों में सिविलियन के ट्रायल को गैर आईनी करार दिया था। ये मामला 9 मई के वाक़यात के बाद उस वक्त सामने आया जब 9 मई के वाक़यात की रोशनी में 103 लोगों को गिरफ्तार करके 103 सिविलियंस को गिरफ्तार करके ये फैसला किया गया कि उनके खिलाफ फौजी अदालतों में ट्रायल चलाया जाएगा और पटिशन सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में आ गई कि आम शहरियों का फौजी अदालतों में ट्रायल नहीं हो सकता। जस्टिस इजाजुल एहसन जो मुस्ताफ़ी जज हैं, उनकी सरबराही में 5 रुकनी बेंच ने फौजी अदालतों में सिविलियन के ट्रायल को गैर आईनी करार दिया। इस फैसले के खिलाफ वफाकी हुकूमत और दीगर सूबाई हुकूमतें सुप्रीम कोर्ट में इंट्रा कोर्ट अपील में आ गई और यह मौक़िफ़ इख्तियार किया कि ये जो फैसला है ये दुरुस्त नहीं है। इन लोगों का जो 103 अफराद हैं, इनका फौजी अदालतों में ही ट्रायल होना चाहिए। इस पर पहली समाअत जस्टिस सरदार तारिक मसूद की सरबराही में एक 6 रुकनी बेंच ने की थी, लेकिन उस वक्त के मरकज़ी दरख्वास्त गुजारान साबिक चीफ जस्टिस जवाद ख्वाजा के वकील ने ये एतराज़ आयद किया था कि सरदार तारिक मसूद फौजी अदालतों के हवाले से ऑलरेडी अपना ओपिनियन दे चुके हैं, इसलिए वो इस बेंच में ना बैठें और यूं बेंच टूट गया था। जस्टिस सरदार तारिक मसूद ने बेंच में बैठने से माजरत कर ली थी और फिर उसके बाद दोबारा बेंच तश्कील दिया गया और दोबारा जो बेंच तश्कील दिया गया है वो जस्टिस अमीनुद्दीन की सरबराही में 6 रुकनी बेंच है। आज जब इस केस की प्रोसीडिंग का आगाज़ हुआ तो एक मरतबा फिर बेंच के ऊपर एतराज़ किया गया। शुरू से ही जब से ये केस शुरू हुआ है बेंच कंपोजिशन के ऊपर एतराज़ात उठाए जा रहे हैं। बिल्कुल आगाज़ में उमरता बंदयाल जब चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान थे उस वक्त उन्होंने 9 रुकनी बेंच बनाया। जस्टिस काजी फ़ायद ईसा जो उस वक्त चीफ जस्टिस हैं और जस्टिस सरदार तारिक मसूद, ये दोनों बेंच से अलग हो गए। फिर उसके बाद जस्टिस मंसूर अली शाह के ऊपर वफाकी हुकूमत की जानिब से एतराज़ किया गया कि उनकी एक दरख्वास्त गुजार जवाद ख्वाजा के साथ रिश्तेदारी है, इसलिए वो बेंच में ना बैठें, वो भी बेंच से अलग हो गए। और फिर उसके बाद उमरता बंदयाल रिटायर हुए और यूं 5 जजेस पीछे बच गए। तो अब आते हैं केस प्रोसीडिंग के ऊपर कि अदालती कार्रवाई के दौरान आज क्या हुआ। एक मरतबा फिर बेंच के ऊपर एतराज़ उठाया गया है और ये कहा गया है कि जो बेंच तश्कील दिया गया है इसकी तादाद 9 होनी चाहिए, यानी 9 जजेस पर मुश्तमिल एक बड़ा बेंच तश्कील दिया जाए। और इसकी रीजनिंग ये दी गई कि जिन 5 जजों ने फौजी अदालतों को में सिविलियन के ट्रायल को गैर आईनी करार दिया, उनमें से एक जज जस्टिस याहिया अफरीदी, उनका एक नोट है और उस नोट में जस्टिस याहिया अफरीदी ने यह लिखा है कि इस केस को 9 रुकनी 8 रुकनी या उससे बड़े बेंच में समाअत के लिए मुकर्रर किया जाना चाहिए। यही आर्गूमेंट एडवोकेट फैसल सिद्दीकी, सुलेमान अकरम राजा ने भी पेश किया। और फिर इस केस की समाअत के दौरान एक ट्विस्टिंग मोड़ उस वक्त हमने देखा जब एडिशनल एडवोकेट जनरल खैबर पख्तूनख्वा रोस्तम पर आए और उन्होंने सूबाई काबीना की मंजूर करदा एक करारदाद सुप्रीम कोर्ट के 6 जजेस के सामने पेश की और ये कहा कि ये सूबाई हुकूमत की काबीना का एक फ़ैसला है करारदाद के ज़रिए कि हम फौजी अदालतों में मिलिट्री कोर्ट्स को गैर आईनी करार देने के फ़ैसले के ख़िलाफ़ जो निगरान हुकूमत में इंट्रा कोर्ट अपील दायर की गई थी उसको खैबर पख्तूनख्वा की सूबाई हुकूमत वापस लेना चाहती है। तो इसके ऊपर जजेस ने यह एतराज़ उठाया कि आप बाज़ाब्ता तौर के ऊपर दरख्वास्त दें कि हम अपनी उस इंट्रा कोर्ट अपील को वापस लेना चाह रहे हैं, ये आप सूबाई काबीना की करारदाद पेश कर रहे हैं, ऐसे तो दरख्वास्त वापस नहीं ली जा सकती, अब विड्रॉल की दरख्वास्त दायर करें। तो फिर उन्होंने वो कागज़ वापस लिया और कहा जी कि हाँ जी हम जो है वो एक मुनासिब या प्रॉपर दरख्वास्त जो है वो दायर करेंगे। फिर उसके बाद कोर्ट की जानिब से ये पूछा गया
کہ جو 103 افراد اس وقت حراست میں ہیں ان کے حوالے سے کیا سٹیٹس ہے۔ اٹارنی جنرل فار پاکستان نے پھر بتایا کورٹ کو کہ ان 103 افراد کا ٹرائل تو مکمل ہو چکا ہے، لیکن فیصلے اس لیے نہیں دیے گئے کہ سپریم کورٹ نے فوجی عدالتوں کو حتمی فیصلہ کرنے سے روک رکھا ہے، اور پھر انہوں نے یہ موقف بھی اختیار کیا کہ اس حوالے سے سپریم کورٹ آف پاکستان کا ایک فیصلہ ہے جس میں ریسٹریننگ آرڈر دیا گیا تھا۔ اس کیس کی سماعت کے دوران کورٹ کی جانب سے یہ بھی پوچھا گیا کہ آپ ہمیں یہ بتائیں کہ ایسے کون سے ملزمان ہیں، ان کی تعداد کیا ہے جن کو کم سزائیں جن کو ہوئی ہیں یا جن کی بریت کے کیسز بنتے ہیں۔ تو اس کے اوپر اٹارنی جنرل فار پاکستان نے کہا کہ میں انسٹرکشنز لے کے پھر آپ کو بتاؤں گا، تمام ڈیٹیل جو ہے وہ کورٹ کے سامنے رکھوں گا۔ تو اس کے اوپر تمام جو مرکزی درخواست گزاران کے وکلاء تھے انہوں نے بھی کوئی اعتراض نہیں کیا کہ اگر وہ لوگ جن کی سزائیں ہو چکی ہیں یا وہ سزائیں کم تھی پوری ہو چکی ہیں، اور وہ لوگ جن کو شک کا فائدہ دے کر بری ہونا چاہیے ان کی ڈیٹیلز دیں، اور اگر وہ بری ہو جاتے ہیں تو باقیوں کی جو قانونی جنگ ہے وہ چلتی رہے گی، اس کے اوپر ہمیں کوئی اعتراض نہیں ہے۔ تو اس پہ جسٹس مسرت ہلالی صاحبہ نے ایک کوشچن اٹھایا۔ جسٹس مسرت ہلالی صاحبہ نے یہ پوچھا کہ اس طرح تو یہ تسلیم کر لیا جائے گا کہ ملٹری کورٹس کے جو اختیار سماعت ہے کہ وہ سویلین کا ٹرائل کر سکتا ہے، تو اس پہ جسٹس امین الدین خان نے یہ کہا کہ نہیں، ہم اس معاملے میں جو اختیار سماعت والا معاملہ ہے کہ ملٹری کورٹس کو جوریسڈکشن ہے یا نہیں ہے، یہ مشروط ہوگا اس کورٹ پروسیڈنگ سے اور ہمارے فیصلے سے۔ تو یہ بہرحال ایک ڈیولپمنٹ ہے اس کیس میں۔ یہ ایکسیپٹ کر لینا کہ جن کی سزائیں کم ہیں ان کو بری کر دیا جائے، یا جن کی سزائیں پوری ہو چکی ہیں ان کو بری کر دیا جائے، یہ مرکزی درخواست گزاران کی جانب سے اس ایشو کو ایکسیپٹ کر لینا یہ کافی عجیب ہے۔ کم از کم ان کو اس پوائنٹ کو سامنے رکھنا چاہیے کہ کیا اس سے وہ ملٹری کورٹس کا جو اختیار سماعت ہے کہیں وہ اس کو ایکسیپٹ کرنے تو نہیں جا رہے۔ جمعرات تک اس کیس کی سماعت ملتوی کر دی گئی ہے، اور جمعرات سے پہلے سپریم کورٹ کو وفاقی حکومت نے ڈیٹیلز بتانی ہے، تفصیلات سے آگاہ کرنا ہے کہ کتنے ایسے ملزمان ہیں جن کو کم سزائیں یا جن کے بریت کے کیسز بنتے ہیں، اور پھر اس کے بعد اس کیس کی پروسیڈنگ آگے بڑھے گی۔ بینچ کے اوپر ایک مرتبہ پھر اعتراض اٹھایا گیا ہے کہ یہ 9 رکنی بینچ ہونا چاہیے۔ اس اعتراض کو سپریم کورٹ کا یہ 6 رکنی بینچ کیسے دیکھتا ہے، یہ کافی اہم ہوگا۔ تو اب اس کیس کا ممکنہ طور کے اوپر اب کی بار لگ رہا ہے کہ حتمی فیصلہ ہو جائے گا، اور اس فیصلے کے خلاف پھر جو ملٹری کورٹس میں جن لوگوں کو سزائیں ہوں گی اس کے خلاف ان کو اپیل کا حق بھی ہوگا، اور پھر وہ معاملہ آتا ہوا الٹیمیٹلی پھر دوبارہ سپریم کورٹ آف پاکستان میں بھی آنا ہے۔ تو یہ اب تک کی اپڈیٹ تھی جس سے ہم نے آپ کو آگاہ کیا۔ بہت شکریہ۔